रबी बिन सुलेमान बाराड़ी ते रहंदो आ गरीब आ मिस्कीन आ मजदूरी मेहनत कंदो आ उनमा पैसो जमा करे प्यारा दोस्तों बुजुर्गो हज जी टिकट जितरा पैसा जमा कया अगे मानो जहाजन में कोन वेंदा पैदल सफर थींदा यो पंजा पैसा खणी बगदाद शरीफ में आयो आ बगदाद शरीफ में जो काफिले जो अमीर आ प्यारा दोस्तों अमीर वट पांजी कीमत रकम जमा कराए चवण लगो अमीर साहब मुझो भी इरादो आ हज ते हलण जो टाइम बुधा तारीख बुधा ये मुझा पैसा पान वट रखी छद मां भी तुझे काफिले जो साथी आया काफिले जो रफीक आया अमीर काफिला हजरत रबी बिन सुलेमान जा पैसा पान वट जमा कया नी बुधायो जो तारीख बुधाए वैया जदे ओ नी आयो आहे यानी सुबानी काफिलो निकलनो आ अज शाम जो रबी बिन सुलेमान प्यारा दोस्त बगदाद शरीफ में पहुंचो आ दिल में ख्याल आयो इशा जी नमाज का बाद में मां बगदाद जी बाजार में वना वनी खरीदारी करया जेका जरूरत जी चीज होजे उहा वठी करे पान सा गड करा सुभानी निकलनो आ वो सफर होंदो खबर ना है किथा गुजरते किथा वणते रस्ते में शहर बाजार अचे या ना अचे इन इरादे सा हजरत रबी बिन सुलेमान जदे बगदाद जी गलिन मां गुजरंदे गुजरंदे ओंधा अंधकार लगी पया एकड़े गलिया जे कुंड ते दिसे त एकड़ो मुर्दार जानवर मुओ पियो आहे ऐ एकड़ी निकाब पोश माईया जेका उन जानवर जो गोश्त कटे पतीले में विझी रही आहे माई साबा मुर्दार जानवर जो गोश्त वठे देगड़े में विझे रबी बिन सुलेमान फरमाता त मु सोचो हज जी मौसम काफिला अचन पिया थी सके तो हिन माई जी का होटल वगैरह हुजे ई मुर्दार गोश्त उते पचाए हुजा जे इकरामन के खाराए इन जो पीछो करे इन जे पुछा लगा मता महबूबन करीमन अलैहि सलातो सलाम जे शहर जे पांदीड़न जे पेट में यो हराम अची वने मुझो डिठो आ त मुसलमानन के हराम का बचाण मुते फर्ज रबी बिन सुलेमान पर वरी दिल में गाल आए त रबी जल्दी न कर जैसे इन माई साहबा के तो यो जुर्म कंदे डिठो ना है सबूत सा पकड़ो ना है तैसे अज्ञान वध रबी बिन सुलेमान प्यारा दोस्त दीवार जैसा ये में भी रहो आ माई साबा गोश्त वटे करे पतीले में रखो आ पतीलो भरो आ पतीलो मथे ते रखी माई रवानी थिया रबी बिन सुलेमान माई जे पुछा लगो आ माई जो पीछो कंदे कंदे वनी दिसा माई केडा थे वने केड़ी जगह ते थी वने हली हली माई साबा एकड़े पुराने खस्ता हाल घर जे दरवाजे ते पहुंचिया दर ठुकियो आ अंदरा आवाज आयो केरा दरवाजे ते माई चवण लगी मुंजी न्याणी दर खोल मां तुझी अम्मा आया रबी बिन सुलेमान फरमाता त मां दिल में सोचो त ये माई पंहिंजे घर में गोश्त खणी आई है पान अची दरवाजे ते पहुता माए अंदर दाखिल थी दरवाजो बंद छुआ अंदर मां ऐं धीअन जी गाल पई हले मां पई पंहिंजी न्याणिन के चवे मुझो न्याणो इहो गोश्त खाओ अथव मुर्दार जानवर जो पर पंहिंजे ला खाइण मुबाह आ जडे जान जे वञण जो खतरो थी पवे तने मुर्दार भी खाइण मुबाह थी पवंदो आ खाई करे पंहिंजे पेट जी उञा उझायो खाई करे पंहिंजे पेट जी भुख उझायो मुंहिंजा प्यारा दोस्तो रबी बिन सुलेमान फरमाता जडे ये लफ्ज मां बुधा मुंहिंजी दिल में धक लगो रबी ओ हिय त माई पंहिंजे बच्चन के भी मुर्दार जानवर जो गोश्त खाराए दर ठुकाया अंदरा माई पुछो केरा
रबी बिन सुलेमान फरमा लगा मुझी अम्मा मां हिकड़ो हज जो मुसाफिर आया तुझे दरवाजे ते पहुतो आया माई चवण लगी अदा मुसाफिर आहे रहण जे ला जगह ना है खाराण जे ला मानी ना है साईं फरमा लगा मुझी अम्मा मानी जी तमन्ना ना है खादे जी मुके ख्वाहिश ना है रहण जी मुके जरूरत ना है पर ये गाल तो का पुछण तो चाया आखिर केड़ी मजबूरी आहे जो तवा पंजे बच्चन के मुर्दार जानवर जो गोश्त पा खारायो त ओवा माए चवण लगे रखो पुछण वारा यार असल गाल ही आहे मां हिक सैयद ज़ादी आया आले नबी आया औलाद अली आया मुझो घर वारो वफात करे वियो मुके नरीनो औलाद ना है जे मुझो न्याणो आहिन घर वारे जी जेका मिल्कत हुई पर्दे में वेही करे चार दीवारी अंदर रही करे ओए मिल्कत असा खादिया हाने खाई खाई खत्म थी वियो का शय कान बचिया मजबूर थी करे मुके बाजार में निकरणो पियो मुझे ज़मीर गवारा कोन कयो के दुनियादार के वनी चमा त मां सैयद ज़ादी आया मुके अटो वठी दे मुके अन्न वठी दे मुके राशन वठी दे मानो जितरा ज़बानो ओतरो गालियो को केड़ी गाल कंदो को केड़ी गाल कंदो अरे गुरबत फकीरी सही आहे पर असा